या सोबत तो त्यानिमित्त आपण तेरावा का? बालकृष्ण भगवान की जय। हो, आजो, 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 बाबा, बाबा। की आत्मा तारे समूहाचे आत्मा चिरकाळ शांती मळिये आणि एन पुनश्च मानवेरो जन्म मळिये। ओरे ओरे कर्मे अनुसार तम हम केती भगवान जन्म देवाळो छेनी आणि आपण के राहू के पुष्य छेनी, परंतु भगवान ओरे कर्मे अनुसार, ओरे ओरे कीर्तीन अनुसार ओरा जन्म मळेवाळो छे, एमा कोई शंका छेनी, कोई शंका? ये दुनियादारी माहिती तमने हमने जाय तो ओरे करता आखे कार्य करा, आखे कार्य। बापू रे, एक जना ओढ जाए जगालिया। वा भाई वा, भाई वा। अरे कुठे लारू भिकारी जगालिया। ए, अरे बाळा कारी नारी ढगाले। अरे, एक जना ओढ जाए जगालिया। बापू रे, एक दान उठ जाए जागली, दादा रे पुठेदार हुबी काळा कागली, भिया रे बाळान करिये तार ढगली, सोनो कोनी वेवाळो, आई जीवनेरो राख वेवाळो छ सज्जन हो, घडी घडी काळा वाटा यांची पाहे, अजून किती आहे अवकाश। ओर मुंडो, काळेरो मुंडो, जसो एखादी वाघेरो जबडा छ, वसो काळेरो जबडा छ, कना जबडार माई आहे जो वाट देखत वाट। आता जागली किदे तो पण एक दन ले जाय, एक दन ले जाय। बापू रे, एक दन भिया रे सिकेर सिकारिया चलगे, गडेवाळ गड किला छोडगे। तमार हमार कन काई छे भिया? रावणे कना 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत वेते देखत। जर वो राशन वो टेमेन जर निकळो तो मग वाटा बंदो राशन वोन दिला काई को। आवडा भडो बोल, विधानसभा सुद्धा फॉर्म भरे काम कोनी तो अनापत वेजाळो, अनापत वेजाळो। पण आवडा भडे मनक्यार निशाणी कोनी री, करन कसं निशाणी कोनी। करतानी तमार हमार रेवाळ छेनी, आपणे कन काई छेनी, 4 एकर जमीन छ, एक दी कुकडी छ, चार दी भेसी किंवा चार दी शेळी छ, बाकी तो काई छेई। पण तरी आपण रावणेपेक्षा बी ज्यादा छा, रावणेपेक्षा बी ज्यादा। तमने हमने जात करन साधु संत के लागे, येच जन्मेरे माई स्वर्ग दखावत, येच जन्मेरे माई नरक दखावत। ऊपर कती स्वर्ग छेनी, ऊपर कती काई छेई, ऊपर सारी आभाळ छ, ऊपर सारी। भरम छ भिया, रातेन बी आपणे महाराज के लागे की जीव जावच, येम ले जावच, आणि वो आपणे जर पिसारे तो आपण छडा लेते, पण नक्की छडा लेते आपण, जर आपण येम दखातो नी, तो नक्की छडा लेते, पण दखावच काय महाराज? दखायनी, दखायनी, पण वो देखो कोण? हाय, तम हम कोई दिखे कोनी, तम हम कोई दिखे। मनक्या स्वर्गेन जायनी, मरो मराय कराई बोलेनी, बोलत काय मरो मराय? पण स्वर्ग कत छ करन कोण के लागू, कत छ करन कोण? भरमेरो भारो, भरमेरो भारो। बापू रे, एक हजार उठे मारे लगाले। भजने बदले में हमारे सरपंच संतोष सुका राठोड, ये भाऊ समजे 51 रुपया सप्रेम भेट आवत। धन्यवाद, धन्यवाद। आणि ओरे बाद हमारे संजय राठोड, बापुरो मोठो चिरंजीव, समजे 51 रुपया सप्रेम भेट आवत। धन्यवाद, धन्यवाद। तो सज्जनो हो, आहे का? पण होटो जाणू लागे, होटो जाणू लागे। अगर युगेर माई जर दिटे आपण, तो युगेर माई बदल पडगो, काळेर माई बदल। खूप काही बदल पडगो। करतानी वो बदले अनुसार मनख्या बदलेन जावच। करतानी साधू संत के लागे की काहीतरी वर्तमान काळ वेगळो छ, भूतकाळ वेगळो छ, भविष्य काळ वेगळो छ, भविष्य काळ वेगळो छ। कारण आपण नवजवानांनी विनंती छ सज्जन हो, नवजवान मन वाट करतानी हमारे गोपा महाराज, हमारे गुरुबंधू वेगळो समजे 51 रुपया सप्रेम भेट आवत। धन्यवाद, धन्यवाद। करतानी आजेरो युग वेगळो छ, युग वेगळो छ। सांभळो नवजवान रे, जरा वागो धोकेती। शिको शिकावो पिढीन रातीचा माळा लाखेती। मत करो नका बेका मरा निजो मरियो ठाले भुकेती। सांभळो नवजवान रे। करतानी आजेर नवजवानेन मारो विनंती छ। वेद गाथा पोथी पुराण भजनेर माई मत आओ, काई कोनी पडो ये भजनेर माई। महाराज, भजन मळन मळन काई मळन? 1000 मळच, 500 रुपया मळच। तम देखो, शिक्षण जर शिकले तो नोकरी वाळे कोणता सुख छ, कवडा सुख छ, ओवडा सुख आपणेन माहिती छे, आपणेन माहिती। सांभळो नवजवान रे, जरा लागो रे, शिको शिकावो रे कान रे, पिता मारा लागे रे। मत कर नकाम काम रे, निरमल रे। शिकेवाळी देखो पीढ़ी रे, कदी चुके मा पीढ़ी। वा, वा, वा। मोजा मजा म जीवन रे, ओन फरे न गाड़ी। देख बोरी घरेरी बीर रे, कदी डाटे के बीच। सांभळो नवजवान रे, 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 रे। ला, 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 रे, ला, ला, रे, ला, मारा लागे रे। भजन समजो कोणी सज्जन हो, सांभळो नवजवान रे, जरा वागो झोकेती, शिको शिकावो पिढीन रे, पिसा मळ लाखेती, मत करो नकामे काम रे, नी तो ठाले मरियो भुकेती, ठाले मरियो भुके। एक तम देखो बाप दादा लाखो खर्च करता रे शिकावच, पण वे आधे पिसा कटीनेम गमाना करत, कटीनेम गमाना। काई गरज छे काई बोल, एवढी ती भांग पाडेर आणि एवढी ती आधो कचरा आणि आधो काढेर, काई गरज छे का? परंतु हाव फॅशन वेगी करतानी जीवनेरो हाल वेगो, जीवनेरो हाल। करतानी शिकेवाळेरी देखो रे, कदी चुके मा पीढ़ी। मजा म जीवन रे, ओन फरे न गाड़ी। देख बोरी घरेरी बीर रे, कदो हिंडा टेके ती। सांभळो नवजवान रे, शिको शिकावो रे, घरे पिता मारा लागे रे। मत करो जंगल काम रे, नी तो मरियो भुके रे। ए नौकरी वाळेरो देखो रा वचन दिना मथाळो। वा, वा, वा। पाणी पडो दुष्काळ रे, भलो आवा उंधाळो। वा। आ, बोल, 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 रे, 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 रे। नौकरी वाळेरो देखो रा वचन दिना मथाळो। वा, वा, वा। पाणी पडो दुष्काळ रा, भलो आवा उन्हाळो। आर डिग्रीर पावर रे, जरा लोक धुजा धाकेती। सांभळो ये भजने बदले में हमारे अंकुश अलखु राठोड, ये भाऊ सामने क्या ना सबरे भेटावा, धन्यवाद, धन्यवाद। हाँ, करतानी ये हमारे धर्मा रेहा राठोड, ये हमारे भाई, प्रभु भियारो मोटो भाई, इंद्र समती 51 रुपया सबरे भेटावा, तो धन्यवाद, तो धन्यवाद, तो सज्जनो, करतानी आज जमाने में सिकेर गरज, तो सिकेर। नौकरी वाळेर देख रे वच मिनाम खळो, पाणी पडो दुष्काळ रे, भलो कणिया उंधाळो, गरज छे का, बुरशी पडो, आळी लागो, काई गरज छे, दर मिनार मिना पिसा आवत, दर मिनार मिना पिसा आवत। करतानी ओरेदार लागे, ओरेदार लागे। करतानी ये भजने बदले रे भाई, हमारे पांडु राठोड, हमारे भाई जो शब्द 11 रुपया सबरे भेटावा, तो धन्यवाद, तो धन्यवाद, तो करण के सांभळो नवजवान रे, शिको शिकावो रे, पिता मारा लागे रे। मत करो दया काम रे, निरो भाई हो रे। करतानी हमारे किशन पवार, भानु नाईक टांडा, ये बापुरो समधी, ये दूर समधी, कबर में सबने भेटा, तो धन्यवाद, तो धन्यवाद, सज्जनो, मत करो नकामे काम रे, नी तो मरियो ठाले भूखेती, मरियो ठाले भूखे। ए, सांभळो नवजवान रे, जरा लागो रे, शिको शिकावो रे, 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 मत करो। खेच खेचारी रे, उठ चाले सदामा। जरगी संगत चाच रे, दारू पीरे लोटाती। ये भजने बदले में हमारे बाबूराव राठोड, रायसन दुकानदार, ये हमारे भाई सामती 101 रुपया सबने भेटा, तो धन्यवाद। हाँ, हमारे मामा श्री बाबू भोजाराव पवार, माजी सरपंच, येनुर सामती 21 रुपया सबने भेटा, तो धन्यवाद, तो धन्यवाद। सज्जन हो, जे शिकरे कोनी छ, ओर वेला देखो, तम ओर वेला देखो। हाँ, खेतारी खेतारी जर न पीकी, बुरशी गिरशी जर पडली, तो कुठं साटान जाणू लागत, साटान माई जाणू। आणि साटान आपला वेला घ्या, घणे वेला, थंडी दन रच, सारो दन साटा तोडच, काही वाटेनी। हसी मजार माई साटा तोड लागत, पण थंडी दन माई झोपडी घ्यायचं, साधारण बाटी खाले पिले झोपडी सजावत, झोपडी माई चले जाव। अब सोय बाजार माई पेरणी लाग जात, ट्रक हारून जात, पांग पकड जाय। येन वाटच, अब काहीतरी बामगोळा पडगो, मग मरगो तरी चालिये, पण ये ट्रके सामने जाऊन म्हणजे थंडीने आकडो उघडो रच नी। आवडा वेला छ, शिकेवाळेर असो छ, न शिकेवाळेर असो छ, न शिकेवाळेर। करतानी शिक्षण शिकणो गरजेरो, शिक्षण शिकणो। करतानी ये भजने बदले माई हमारे भाई रमेश रामधन राठोड, ये भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेटा होते। धन्यवाद, धन्यवाद। तो सज्जन हो, डारडोर बाल बच्चा चार रे, हिंडवी तू कटामा। तेरो मातो कुटान रे, काई नको सटामा। कर नाको जीव बरबाद रे, तू तारे हातेती सांभळो नवा। ये न शिकेवाळेर बाल बच्चा देखो तम, खेकड पकडू करिये, माछळी पकडू करिये, चिंता मोदराऊ करिये, आणि शिक्षणेवाळेर देखो तम, रातडे चटक, रातडे चटक। करतानी आज सायन्सेरो युग छ, ये सायन्सेरो युगेरे माई आपण शिक्षणेर गरज, शिक्षणेर। बागेर माई मोको मळेवाळो छेनी, बागेर माई मोको मळेवाळो। करतानी थोडी वेळ छ महाराज, खूप काही आंबेले सतीचे एक भजन बोलू छु। करतानी सज्जन हो, आज हमारे समाजेरे माई खूप काही हाल वेगे छ। जे छेनी जको विचित्र खडेमा आवगे छ, बाप दादा करन चलेगे, हम कररे छा, एक हम कररे छा। हाक मारू सेवालाल, हाक मारू सेवालाल, वाट जोवा रे गोपाल, देखा देखा नैना चूर रे बाबालाल, देखा देखा नैना चूर रे बाबालाल। हाक मारू सेवालाल, वाट जोवा रे गोपाल, देखा देखा नैना चूर रे बाबालाल, देखा देखा नैना चूर बाबालाल। हाक मारू सेवालाल, वाट जोवा रे गोपाल, देखा देखा नैना चूर रे बाबालाल, देखा देखा नैना चूर रे बाबालाल। सज्जन हो, बाप दादा खरगे एक काम कररे चाहिए, वो किदे भुके रिये आणि आपणेन जमीन जायदाद कमातानी दिनी। आज एखादी छिचार तम 10 गुंठा जमीन लेन बताळो करता लच काई? बदले भाई हमारे बापुरो सुपुत्र आजे प्रभु राठोड गुरु साहेब 51 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद सज्जन हो। हम जीवतेन बाटी जाणी, पण मरे कन भोग लगाये शिवाय राणी, मरे कन भोग लगाये शिवाय। सुखे माई बेटा बोडी, बेटा बोडी वेला करणे बाप याडी, आची काची लायो घडी। वा भाई वा भाई वा। खरो वेगो रे कंगाल, खोटो बणगो माला माल, देख देख नैना झुर रे बाबालाल। देख देख नैना झुर रे बाबालाल, देख देख नैना झुर रे बाबालाल। बेटा बोडी, बेटा बोडी वेला करा बाप याडी, आची काची लायो घडी। वा भाई वा भाई वा। काल खोटो वेगो माला माल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। देखा देखा नैना झुर रे बाबालाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। बडा बाप याडी बाई वेलात। शेती मोठो जर बहात्तर ती मोठो जर दुष्काळ विये, आज एक कलियुगेर माई डोकरी डोकरा पडतो, डोकरी डोकरा। सुखेर बेटा बोडी, सुखेर माई रच, आणि मरे ओ डोकरी डोकरा जीवते काई रच, चिलटा काटू करत, कराई फॅन लगाय, कोणी कराई फॅन लगाय। आणि मरेर बाद जको बोडी काई करत, उबार करत, पामडी लचन लार लार हनु हनु बाळ करत, इमानदारीती वाळ लागती वे काई डोकरा। हा? जना वाळ चावती जना घाले कोनी, मरेर बाद वाळ घालाच, हाई हमार कर्तव्य, हाई हमारो कर्तव्य। हानु जमेवाळो छेनी, हानु जमेवाळो। कती रेगो कोनी नातो, कती रेगो कोनी नातो, मर्यादेरो छेनी पातो, कसा डुबगो भाया खातो। एना पुछारे सवाल, कसा डुबगो बाबालाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। देखा देखा नैना झुर रे बाबालाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। कती रेगो कोनी नातो, कती रेगो कोनी नातो, मर्यादेरो छेनी पातो, कसा डुबगो भाया खातो। एना पुछारे सवाल, कसा डुबगो बाबालाल, देखा देखा नैना झुर रे सेवालाल। देखा देखा नैना झुर रे बाबालाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। हमारे समधी उत्तम पवार, इंदूर समधी 21 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद सज्जन हो। देखो, कलियुगेरे माई कसो वेगो, तो कलियुगेरे माई असो वेगो। उलट पालट वेगो, उलट पालट। कसो वेगो हाई पोरो, हाई पोरो, बेटा परभातीती पीरो, करण बाप हाय खारो। वा भाई वा भाई वा। राधे सेवालाल, भानो दाते सेवालाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। सेवालाल, वाटा दे रे गोपाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। बेटा परभातीती पीरो, करण बाप हाय खारो। वा भाई वा भाई वा। सेवालाल, भोळे दाते सेवालाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। सेवालाल, वाला झुर रे गोपाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल, देखा देखा नैना झुर रे बाबालाल। करतानी ये भजने मंदिर में हमारे सरपंच बंडू पवार इंदूर समधी 51 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। हमारे झाबू पवार, माजी सरपंच, खामगाव खापरकुटे, इंदूर संत 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मारे पुरता कार्यक्रम मारो वेगो। असो जय गुरु, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, हमारो यूट्यूब चॅनल छ, हमारे भोपा महाराज येंदुरो यूट्यूब चॅनल छ, आणि हमारो नंबर छ 9623449352। करतानी सज्जन हो, अब मारे पुरता मारो कार्यक्रम।